आज हमार बापून नायकार तांडेर काकी वोन काई केर काम छेई चा। अन जे छपचारेन जीवन घडायो, तिन्ही छपचार निर्व्यसनी, अन ऊ संपत्ती काई कमी कोनी कमान मेल छांडो, ओन आज चार दन वेगे। आज रातभर वोर नामदानेर कार्यक्रम छ, सवार पुण्यदान वेवाळो छ। संत के दिने, आना जाना सब कोई जाने, कब जाना कोई नहीं जाने। तो मित्र हो, एक दन सेने जाणो लागेवाळो छ। कोई आमरे पाटो कोनी भांदन आय छ, पण खूप काई प्रयत्न कीदे छपचार वोर वासू, पण हात चढो कोनी। तरी वोर वासू 4-5 साल खूप काई सेवाम जीवन बिताय वंदूर। वंदूरी बोडी खूप काई सेवा कीदी, धन्यवाद। ये तो भगवान वंदूरो मजूरी देजवाळो छ। का की सेवा करना माता पिता और गुरु महाराज की, तीनच लोकूर सेवा कारी लागच। बाकी कतराई लोकूर सेवा कीदे तो कारी लागेवाळो छेई चा। करताणीन थोडा वेळे टाइम छ, जतरी माती दितीन जीवन चरित्र भजन सुनावू छू, जतरा सेवा करेर छ, ओतरा सेवा वे ओतरी करू छू। वेगे, पिलदे काई पाणी। बोल सद्गुरु सेवालाल महाराज की जय। जगदंबे मातेश्वरी की जय। तपस्वी रामराव महाराज की जय। करू नमन सेवालालेना, हाक मारू भीमारे बाळेना। नमन सेवालालेना, हाक मारू भीमारे बाळेना। नमन सेवालालेना, हाक मारू भीमारे बाळेना। नाम करू गजर, काळी नगरालेन हाजर। वा, वा, वा। ध्यान सेवालालेना, हाक मारू भीमारे बाळेना। नमन सेवालालेना, हाक मारू भीमारे बाळेना। गर्भाचे चढायला ढोर, याडी बापे मिटावना गोरा। ए बोल, बोल। दिनवार मा याडी बापेना। हाक मारू भीमारे बाळेना। नमन सेवालालेना, हाक मारू भीमारे बाळेना। ओ, बाई बाई रवे तडू मरगो, बाईना गोरा पडगो। बाई बाई रवे तडू मरगो, बाईना गोरा पडगो। बोल, बोल। चली जावा बारे कना। हाक मारू भीमारे बाळेना। नमन सेवालालेना, हाक मारू भीमारे बाळेना। ओ, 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 ओ। तो मित्र हो, हा बा। सेवा सेवा भायान कळगी। वा, वा, वा। की 11 वर्ष वेगे मन। हा बरं। आज तांडेम फररो छू, मार याडी बाप। हा, हा। दुकेम छ, ढोर चरारो छ मार बाप। हा बरं। मार याडीन फरसद कोनी पारी। कोनी। का की वोर वासू बाटी खूप काई घायती करू लागे, स्वयंपाक तयार करन ढोरवाळेन देणो लागच। हा बा। मार बाप जर घर रेगो, हा, तो मन काई ओतरी गरज आयनी। आयनी। मग कनाई बी तर कतरी वेळेन बाटी काई तरी सैन करलू छू। वा रे बाबा। कारण 11 वर्षेम सेवा करेन लगो रे याडी बापे। हा बरं। आबेर छपचार जवान घर रच। हा बरं। अन वो छे काई? हा। याडी बाप वावराती जागली करे, कोई ढोर चरारेच। हा बरं। पारी बाईन वाटो, मार वेतडू मरगो तो मन काळजी छे सा। छेनी। पण सवार ये तांडे माई कोई छोरी देखेन कोनी आव। हा बरं। आतेर छोरी वेतडू खावणी छ भा। हा। ये छोरी बदनाम वे जाय, छोरी कुंवारी रे जाय। वे जाय। कारण पारी बाई। हा बरं। का की वोन ध्यान कीदी। कीदी रे। सेवा भाईरी लदणी आव, पारी बाईन मालम वे जाव। मारे बापेरी लदणी आव, पारी बाईन मालम वे जाव। हा, हा, अरे भ्या। दिनो आशीर्वाद चुडारी कायम। हाक मारू भीमारे बाळेना। नमन सेवालालेना। हाक मारू भीमारे बाळेना। ओ, हो, हो। छोरी लोटांगण घालती गी, सेवा भा आशीर्वाद देनाको, जो बेटा तार चुडा कायम रिय। हा बरं। तीन दनेर वेतडू मरो मराय। हा बरं। टमक टमक डोळा काढरो हो। वा रे वा। पारी बाई छे के 7.25 तोडा लीधी। लीधी रे। अन बापूर पगेलार भांदी जनाती तोडा वाळो कच। हा बरं। ओरो ऋण फिटेनी। आज काई आपण तेजे ताकत भजन बोले। हा। बापू ई चालना आपणेन केगो। केगो रे। ओर ऋण फिटेनी करन आज भजन बोलरे छा। बोलरे छा। अन आज भी देखो तो। हा। गोरमाटीरे ईटे पे ईटे चढरी छ रे। हा, हा। बाकी दुसरे समाजेर कोनी चढरी। कोनी। झुपडाम रेवा, हा। प्रत्येक लोकूर घर बंधारे छ। वा। कती जान देखो। वा बरं। करन कूचू म, हा, कि सेवाम जीवन बिताव। बिताव रे। जन्म दिने याडी बाप तारो, गुण दिने मा तरी बेटारे सारू यार कर हापा। तरी बेटारे सारू यार कर हापा। जन्म दिने याडी बाप तारो। गुण दिने बाप तरी बेटारे सारू यार कर हापो हाप, तरी बेटारे सारू यार कर हापो हाप। याडी बाप रा जन्म दाता छोरा भूल उपकार। हे जीवतेपणे मा लढाई कर, मरब दत धबकार। अब तरी कर लो विचार, अंदर तन बाजू फेंक, जन्म दिने याडी बाप। तरी बेटारे सारू यार कर हापो हाप, तरी बेटारे सारू यार कर हापो हाप। 9 महिना 9 दन बेटा पेटे मा वगाई। ए बाबा ए। नौ नाडी रो बाळू तोन दूधर पराई। ए बोल भाई, बोल भाई रे। खूब सुखागी लकड़ी नहीं कोनी कीधी पाप, जन्म दिने याडी बाप, रायो मोटो कीधे बाप, तरी बेटारे सारू यार कर हापो हाप, तरी बेटारे सारू यार कर हापो हाप। मारी याडी कनाई मार बापेन कोनी की, की मार छोरान मार दिये कर, कवडाई गुनो करला। हा बरं। तरी याडी बापेन केनी मार छोरान मार दिये कर। हा। 5 किलो वजन लेर याडी छे काई? हा बरं। सार दन काम करत की मार छोरार संसार लार लटक जा, सवार लोकू सम देखन पछताय। हा बरं। पण आबेर छपचार याडी ती रिसाव जाव रे, म कूचू याडी ती मत रिसाव रे। कोनी रे। का की याडी रो अंतकरण जरा मत दुखाव। वा, वा, वा। का की याडी छे काई 10 रुपया खर्च करेनी आपण कारण। वा, वा। अन कई रुपया दूध परा मेली, 10 रुपया रात्राक दूध दे मेलीच। हा बरं। याडी कतरा रुपया दूध परा मेलीच। हा, हा। कनाई बेटान कीच काई की बेटा म अतरा रुपया दूध पराई करतानी। कोनी। याडी बापे ती खरो बोलो, बोलो मत खोटो। ते पछे तारे संसारे म छेनी तोन टोटो। हा, हा। अब तरी कर ले ध्यान, याडी बापे ती कोई छे मोटो, जन्म दिने याडी बाप, काई मोटो वेगे बाप, याडी बेटारे सारू यार कर हापो हाप, तरी बेटारे सारू यार कर हापो हाप। ए जीवतेपणे मा बाटी करावो, मरब का पछतारो। अर चूल्हे माई भोग लगारो, कुणियान खारो। ए बोल, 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 बोल। अब तरी कर ले ध्यान, अंदर सरदान हेटे दाब, जन्म दिने याडी बाप रायो। दिने बाप तरी बेटारे सारू यार कर हापो हाप, तरी बेटारे सारू यार कर हापो हाप। तारो बाप तारे वासु कीदो रे कमाई। ए बाबा ओ। ए बेटा बोड़ी खाय ना मरिया जगे माई। ए वा भाई वा भाई वा भाई वा। अब तरी कर ले ध्यान, वंदुर उपकार अब फेर। जन्म दिने याडी बाप, रायो मोटो कीधे बाप, तरी बेटारे सारू यार कर हापो हाप, तरी बेटारे सारू यार कर हापो हाप। मित्र हो, ओर वासु कूचू की सेती रिसाव पण याडी बापे ती मत रिसाव रे। हा बरं। बाप देखो नी बेटा वासु कतरा मरमर करन बिल्डिंग भांद मेलो छ। बिल्डिंग भांद मेलो छ रे। संस्कार कसे पाड मेलो छ, का की खुदच संस्कार आचे मनक्या वे तो नायक रे टांडेरो। हा बरं। करन कूचू ए मने पाडो रे संस्कार, सोनेती पिळो दिसाय घरदार। आहा बा। छोरी छोरा पाडो रे संस्कार, सोनेती। हो, बाल बच्चा पाडो रे संस्कार, सोनेती पिळो दिसाय घरदार। हा बा। बाल बच्चा पाडो रे संस्कार, सोनेती। छोरी छोरा पाडो रे संस्कार। बाल बच्चान सिखावो शाळा। वा, वा। आयो टाइम गमाव मत वेळा। हा, हा, हा। ई व्यर्थ चलो जाय साल सोनेती। छोरा पाडो रे संस्कार सोनेती। शाळा राती सरो डोळा। शाळा राती सरो डोळा। सुके वावरेम करनाके मळा। पच सुखी वेगो संसार सोनेती। बाल बच्चा पाडो रे संस्कार। हो, बाल बच्चा पाडो संस्कार, सोनेती पिळो दिसाय घरदार। तो मित्र हो, हा। संस्कार संपत्तीपेक्षा संतती आछी चावच रे। हा। देखो, सबच्या राते सब निर्व्यसनी छ, हमार सोरा भजन करीच। हा। कारण अशी बिल्डिंग दिखावच का की ई पुण्य, हा, दुबारा समय मळेवाळो छे ई जीवन। महाराज। ई जीवन एकदा मळो छे, येन छे काई ई जीवन काई घालेवासु छेचा। छेनी, छेनी। कुणसी पाणी पियेवासु छेचा। हा, हो। पाणी पियो तो छान के, गुरु करो पछान के। करो उखंडा महाराजन गुरु। करण कुचुमा। हा, हो। बाल बच्चा पाडो रे संस्कार, सोनेती पिळो। बाल बच्चा पाडो रे संस्कार। सोनेती पिळो दिसावो घर। शासनी वाघणेरो दूध। ओ भाई। दूध पिलन बार हात कुद। वा भाई, भाई। वाघे पाडो रे दरकार सोनेती। पिळो दिसावा घर दोर। बाल बच्चा पाडो रे संस्कार, सोनेती पिळो दिसावो घर दोर। नी आयवाळो जीव होटो जायवाळो छ, येर मीठे मीठे बोल लाड रेवाळो छ। नी आयवाळो जीव होटो जायवाळो छ, येर मीठे मीठे। येर मीठे मीठे बोल लाड रेवाळो छ। हो, आयवाळो जीव एक दन जायवाळो छ। का की मीठे बोल रेवाळो छ। ओरो आता पामणा आछा चार दने वासु। अन चार दन पामणे ने वागन जावा। हा। निताई आपणो घर छ न आपणो दार छ करन केन कोनी जावा। कोनी। का की तो पुण्यानुसार मळो छ, ई कर्मेनुसार। हा बा। कर्म तेरे अच्छे तो लक्ष्मी तेरी दासी है, मन तेरा साफ तो तन में मथुरा काशी है। काशी है, काशी। कर्म कर शुभ, शुभ और अशुभ कर्म का धोखा निशाना। वाह रे। और दोनों में फर्क हीरे, कर्म कर शुभ, शुभ प्यारे। वाह, वाह, वाह। सीधा चल जाने वाले, सीधा चल, धोखे के टट्टी में मत जा। वाह। आखिरी धोखा ही खाएगा, विश्व के भट्टी में मत जा। जा। करण भजन कच। वाह रे वाह, वाह, वाह। काई केरो छ भजन? हा। आयवाळो जीव होटो जायवाळो छ, येर मीठे मीठे बोल लाड रेवाळो छ। आणि आयवाळो जीव होटो जायवाळो छ, येर मीठे मीठे बोल रेवाळो छ। आणि आयर कसे न आब कररोची काई। वा, वा। अन सोबतेम आयनी बाई बहन कोई। वा भाई, वा भाई, वा। सेन छोडन एकलेन जायवाळो छ, येर मीठे मीठे। बोल लाड रेवाळो छ। आयवाळो जीव होटो। जायवाळो छ, येर मीठे मीठे बोल लाड रेवाळो छ। तिनी छोरा घणे झुरा रे। वा, वा। मारो बाप कदा पर जायेवाळो छ रे, मीठे मीठे बोल रेवाळो छ। आयेवाळो जीवन जायेवाळो छ रे, मीठे मीठे बोल रेवाळो छ। एक छोरीर गळा झुररी। मारे घरे बापू मार फेरी। आणि आयेवाळो जीवन जायेवाळो छ रे, मीठे मीठे बोल रेवाळो छ। आणि आयेवाळो जीवन जायेवाळो छ रे, मीठे मीठे बोल रेवाळो छ। हो। संसारेम बापू काई खूब मरमर कीदो। भक्कम। तिनी बेटी बोडी वासू, तिनी बोडी वासू। हा बा। की पर मलकेरी मारी बोडी दुसरे घरेरी आय। हा। मारी बोडी झुरी न चाणो। वा, वा, वा। करन छे के आंगांगत छे के छपचारेन आचे संस्कार पाडतानी। वा। जसो वोर वेते, वसो वंदू पाडतानी कमाई करे लगाडो। वा रे। खुद हुई कीदो न वोर छपचारी आज कमाई करेवाळ निकळे। वा। काकी संतती आची घडाव। घडाव रे, ई घडाव। बापू घडा, हा बा। जो सब घडाते जर गेनी, हा, तो हेटेर पिढी सुखेम जावच। वा। वोर वासू भजन केरो छू। उचेर पिढी नाही आयेवाळो जीवन जायेवाळो। मीठे मीठे बोल रेवाळो छ। आयेवाळो जीवन जायेवाळो छ रे, मीठे मीठे बोल रेवाळो छ। घणो कीदो तो मारो रे मारो। बोल, बोल। ई झूठो तमारो पसारो।